से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। देखिए गुरुजन लोग, आप सबके बीच में एक कथा सुनावे जा रहा बनी। वो कथा के रउआ सब ध्यान से सुनब, लास्ट तक ले सुनब आ सुन के कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब सब बहना लोग। देखी हमनी के कथा के भाव कैसे बा अब सुनावे जा रहा बनी। रउआ सब के ध्यान से सुने सब। देखी एक राजा साहब बानी। वो राजा साहब के दूगो लड़की बाटे। दूगो लड़की बालो आ दोनों जानी शंकर भगवान की पूजा करता दोनों बहन। करते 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 12 वर्ष तक ले बीत गल बा। जब 12 वर्ष पूरा हो गल बा आ दोनों बहन भोला जी के वो वरदान में मांगत हरी, छोटा की हो बड़ा की हो, दो बहन बालू। भोला जी अपन मन में विचार करता कि 12 वर्ष आज बीत गई, हम का करी। दोनों जानी राजा का लड़की लो बालो वरदान में दोनों जानी हमरे के मांगत हलो। हम केकरा के वरदान में केकरा संग हमरा वहां के मन में विचार करके आ चल गई कहवा तो नारद भगवान के लगे। देखी ऐसा केहू नहीं के बड़ा जे खूब महान भला हो तनी केहू के तो अपना से छूट के लगे जाला, बोलेला, बतियावेला, समझेला, बुझेला आ छोटा दिन बढ़ के लगे जाला। नारद भगवान के लगे जब जाता नहीं महादेव जी तो कहता नहीं नारद भगवान करे महाराज रउआ हमारा लगे का भाव से कैसे चलनी है, कौन बात बा कि हमारा लगे रो चलनी है, हमारा लगे रो का बात चाहिए, हम तो रउआ लगे जाइले। कहता नहीं शंकर भगवान हंस के कि का करे राजा साहब के दूगो लड़की बालो आ दोनों जानी हमरा के पूजा करत हलो। अब 12 वर्ष हो गल बा आ हमरा के वरदान में दोनों जानी मांगत हम केकरा के वरदान में हम दी। कहतानी नारद भगवान कि में कौन बड़ बात बा। अरे रउआ तो देव के जब महादेव हई, हमारा से का पूछे ने रो तो खुदे सब कुछ के एती मालिक हई, रउआ के बतावे वाला बा। हां तो हंस के हमके कहतानी नारद भगवान आके देखी रौरा महल छोड़ दी, अपन जौन की मंदिर बा वो मंदिरवा करवा छोड़ दी आ छोड़ के आई पोखरा पर जाए के आ वो जब प्लास्टिक मार के बैठ जाए कैसे भाई में आ तो कोई के भाव में जाके बैठ जाए। आ जब कोई के भाव में बैठ जाई आ जब पूजा करके जे जाई पहले आ उजा से आई तो रौरा जरूर कहब का कहब के बच्चा अरे तनी हमरा के खाना तनी हमरा के खिया ना दना, बहुत जोर से भूख हमरा लागल बा। तो जे रौरा के बना के खिया दी ओकरा के रो वरदान दे दे, ओकरा से शादी कर। तब वहां के कहतानी हंस के कि त ठीके कहनी है, रौरे कहल ठीक बा। तो वहां के जातानी आ मन में सोचा तानी कहतानी कि हाँ याद कर ले कि जे रो मुंह में खियाई वही के आ जे ना खियाई वो करे के ना। अब भोला दानी हमनी के जाके मंदिर छोड़ देनी आ छोड़ के आ वो पोखरा के तट पर लगिए पोखरा रहे मंदिरवा के आ वही पोखरा के तट पर जाके प्लास्टिक मार के कूड़ बन के पीप बहता, हाथ गोड़ एकदम पीप से भर गइल बा, मुंह चू चू के गिरता आ वही भाव में बानी माछी भनभनाता आ बैठल बानी। तले राजा साहब के बड़की लड़की गए जातारी पूजा करे खातिर के आ पूजा करके जब निकसतारी तब भोला दानी हमनी के का कहतनी ए बच्चा तनी हमरा के तन भोजन ना करा दो, कुछ बहुत जोर से हमरा भूख लागल बा बच्चा, तनी हमके भोजन करा दो।
कहतारी कि कैसे हम लोग का भोजन कराई, हम राजा के लड़की हैं, हमार बाप जान जे हैं तो हमरा के जेल काल कर दी, हम भोजन ना कराई। कहता कि नहीं हमके करा दी। कहता कि ठीक है, जा कल घर से सामान लेके हम आई ही जब बना के रौरा के खिया। गली तो घर से सगुर अपन सामान लेके वैली, आटा पिसान चाउर दाल तरकारी जौन भी होके तो लेके वैली। आ कहतरी रह यही जो खाना बना देता आ बना के हम खिया देता। राजा का लड़की का करतरी आखिर जा खाना बनौली आ बना के आया का थाली में परोस के लोटा में पानी दे दी। कहतरी ली खा ली। कहता मुझे पूछ रहलन, कहता कि ए बच्चा अगर हमारे हाथ गोड़ रही तो हम बना के ना खा लेती, तनी बड़ा मुँह में खिया दो। कहल कि तब का इतना एजा लोग बा हमारे लड़का कुली एजा गुली डंडा खेलता लो, बकरी चरावता लो, गरु चरावता लो, हम एजा मुँह में खियाई। अगर देख ले सुनो हमारे बाप से जाके कह दे सुनो राजा से हमारा पिताजी से तो हमार ये कहूँ बात बाकी ना रही, हमके रात से निकाल दे। कहतारन कुछ जन बड़ा कहता कि केहू ना देखी हम खिया दा। कहता कि ना ई का भले बना देनी रागा दे दे लेकिन हम ना खियाई। अबूजा से अपन ना खैलन, बस का करते कि पोखरा में उठाई के तू खाना फेंक दे आ फेंक के घरे चल गए। अब उनका छोटकी बहन जाता रही पूजा करे खातिर के। आज जब पूजा करे जाता रही एगो बहना लो देखी जब जाता रही पूजा करे आ पूजा करके निकसतारी मंदिर में से तो कुर के कहता रन के बच्चा रे कहाँ जाता रह तन हमके भोजन ना करे दे बच्चा, काहे से बहुत जोर से हमरा भूख में लागल बा, अब हमरा भूख से हाथ नहीं थी। कहता रही कि अरे हम राजा महाराजा के लड़का हई, कैसे हम रौरा के भोजन कराई आ तो अरे हमरा के जैसे बुझाई उसे तो हमरा के भोजन तन करा द बच्चा। कहता रही कि ठीक बा जा तनी घर से सामान हम लेके आई और बना के खिलाई। कहे से घर पिताजी के ना जाने के चाहिए अतः ना जाना यहाँ पे गली तो घर से सब सीधा बारी अपना आटा पिसान चाउर दाल तरकारी लेके वैली आ बना दी खाना आ बना के थाली में सजा के लोटा में पानी उनका कि आगा धो दी। आ जब धो दिहली तो देखी कहतारी के बाबा हल्दी लोगा खा ली। कहता कि ना बच्चा हमार हाथ गोड़ रही तो हम अपने हाथों से ना बना के हम खा लेती। बताओ तोहरा से कहे हम कहती। कहतारी आखिर नहीं हम देखी राजा के लड़की नहीं, हमार पिताजी जान जइहन तो हमार जियल काल कर दन, हमरा के नगर से निकाल दिहन। एजा लड़का लो बाटे लो सब गुली डंडा खेलता टेलो, गरु चरावता टेलो, बकरी चरावता लो, लड़का को खेल कूद बालो। अगर वो लोग नजर पड़ जाई कि रौरा के खियावे के मुंह में खियावे खातिर के तब तो जाके हमारे पिताजी से कहती लो। कहला कि नहीं हमारे के मुँह में तन खिया दो, हाथ बोल रही हम अपने से बना के खा लेती, तन खिया दो बच्चा हमरा के कोई ना तारा के देखी। कहली कि नहीं बाबा ई काम हमारा से ना होई, हमारी इज्जत चल जाई, हमारे पिताजी के नाक कटा जाई। कहली कि कुछ ना होई, कोई ना देखी, कोई के नजर ना पड़ी। ना मनलन कोई जन रहलन। बाबा कहता रहा हमारा मुंह में खिया दो। कहली कि इतना मेहनत से बना चलो कहता कि हमने लड़का बाझल बासन खेले में तब तक ले हम तनी खिया देता ये मुंह में खिया खाती गई तब तक ले सिंदूर पड़ गई आ जा सिंदूर धरा गल गया अब उनका शादी हो। जब शादी हो गई तब तक ले लड़कन के तो नजर पड़ गई। आज जब नजर पड़ जाता तो दौड़ के जाता ना सब कहे खातिर। तब देखिए गुरु बहना लोग अब तो सिंहोरा वजह धरा गई, मांगी मुँह का सिंदूर पड़ गई, गहना बिके सब पहिर ओढ़ के ओजा सब लोग तमाशा देखता। लड़का कहता का ज्यादा हो न देखो पूजा राजा का नहीं करे आई कोरिया के ना
खाना बना के खिलौली है आ खिया देले तो उनका माँ भर मांग सिंदूर पड़ गई तो ब्याह हो गई कोरिया के संग। लड़का जाके दौड़ के जाके कहता सन कि हम जाके कहब राजा साहब के घरे। ई तो राजा के लड़की ब्याह कर लेली कोरिया से। हाँ लड़का दौड़ल दौड़ल जाता से कहे खातिर के राजा साहेब ए रानी तोर लड़किया ना मंदिर में पूजा करे गई। अब जो कोई बैठा रहा मारे कर तीब बात माछी बन बनाता सन आ ओकरे से ब्याह कर लेली। राजा सब कहतन कैसन तो हो ना सकेला कि हम लड़की कोर से ब्याह करी। रानी हुए बात कहतरी कहत के चलो हमनी के संगे देख ललो ओ जब उनका शादी हो गइल बा ओ कोरिया के संगे वही जब बाड़ी। अब वो जा राजा रानी दोनों जने आवता लो देखतल तो सही लड़की की शादी हो गइल बा। ओ जब मांग में सिंदूर पड़ गइल बा सिंदूरा धइल बा गहना बिके सब पहिन लेले बड़ी सब आभूषण पहिन लेले बड़ी। अब वो जा देखी गुरु कैसन महिमा पार बा। उनका पिताजी अब तक खिसिया गइलन कह तरह की बेटी हमार नाक कटवा दिहलस हमार बेटी नाक कटवा दिहलस कोर से बलाई से ब्याह कर दिहलस। हम राजा महाराजा का लड़का सब ब्याह कर ले रहती आई देखतन की ई कोर के संगे ब्याह कर दिहलस। तले उनका बड़की लड़की आवतरी कहत के पिताजी हमरो से कहला हम कहिए ना कि खाना बना के खियावे के तो हम बना के खियावे के कहनी के लो थरिया में खाना दे देनी पानी दे देनी बना बना के आ कहत रखा मुहा में खियाओ तो हम ना खियावनी ना खइला ना तो पोखरा में दी के चल गनी है। आई बड़ी के विराट के मुहा में खिया देले बड़ी तबे बियाह ई हो गइल है ई कोरिया का संग। कहली कि हाँ पिताजी हमसे बहुत बड़ गलती हो गई ई कुल के हम खाना खिया देले बनी तो उनके संग हम जाए भी काहे से हमारे शादी का समय हो गई। पिताजी उनका लाल पेरा क के पड़ गए उनका अपना बेटी पर कहत कि जल्दी से हमार नगर से निकल कोर के संग भाग। उनका महतारी महतारी के जानते बनी एगो बहना लोग के गाली भूखे लो कहतरी राजा साहेब सब बात मत कही नगर से मत निकाली। अरे होई तरह बेटी गलती सही इंसाने से होला अगर गलती कह दिहली तो वह का कर एक का करी आ कितन हजाम पंडित जी बोला के कुली आ कहार बोला दी दूगो डोली मंगा दी आ दोनों डोली में इनका लोग बैठा के आ लोग विदाई कर दी हंसी खुशी के साथ में। जहाँ कोरिया जा तहाँ कोरिया के संगे रोआ लगा दी लेकिन इज्जत और रूह से पर्दा के तरे रोआ डोली में अपन चढ़ा के भेजी काहे से कि डोली में लड़की से अपन नैहर से जाले तो का कर तरन की डोली मंगौलन दुगो एगो में कोरिया बैठलन आ एगो में रानी के लड़की अपना बैठा दिली आ बैठा के आ हंसी खुशी से अपन कहत रहे कि जा लो जहाँ ई कोर जइहा तहाँ एक कहार लो आ ये हजाम जतना जना बाड़ लो उ लेके जा लो पाछे से तहन लो आई कहार चल जस लो लेके इनका के आ जहाँ ई कोर कही हम तो हमें डोली धरिया लो जा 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 कुछ दूर जंगल में गई लो कहतनी उ कोरी भोला दानी आखिर कहाँ तक ले जाइबा लो हमार ना घर बा ना हमार द्वार बा ये जंगल में हमार घर बा कहाँ लोग कहत लो हजाम कहत करे रहो जंगल में धर जा राजा के लेकिन भाई आ तो राजा के लेकिन का करी हमार जंगल में घर बा ये हमार घर द्वार में घर नहीं खे यही जा रख दो माया से अपन गुरु जी के दया से वही जा उनका महल अटारी वही जा बन गई आ वही जा ले जाके डोली धरा गई कहतरन कोई की अरे का एने भल बनी अस्त्र से प्लास्टिक मार के सब बैठी पानी पी खाना खाई तब रो सब जाई कहतर करे भाई देखा ना कोरिया के कहता कि अस्त्र से बैठ के प्लास्टिक मार के बैठी सब है अब पानी पी सब खाना खा के तब जाई से ये कहाँ से उनके पानी पिए कहाँ से खाना खी देखी वहाँ का महिमा पार बा गुरु जी के वो लोग के लौकबो ना पाई अभी जे प्लास्टिक मार के बैठा था लो तब तक ले सोना के थाली में 12 भोजन खाना लोटा में पानी गिलास कटोरा में सब हो जाए आ गई आया के अपन 12 भोजन के खाना लोग के जब आगा आयल सोना के थाली में
तब तो लोग मन ये भाई ये जा तो कुछ ना पैसे कहाँ से कुछ मांगा उनको देखबो ना कोई जा ये अगवा के ना आ गई था ओ क्यों सन्ना लोग देखी माया का बाजार जाके खाना अब खाता लो लेकिन मन में सोचा तरह हजार ये तो सोना के थाली है सोना के लोटा है कटोरा है ये करा के तो है मन में सोचा तरह खाना कम खाता मके ध्यान बा सोना का थाली लोटा बा ये करा के जरूर बंदी तले भोला जी मस्के रे आके का कहता नहीं खाना रोज सब खा ले नहीं आता हां तो जे खोइले बा से आपन थरिया लोटा कटोरा गिलास रो सब ले जाए कैसे हम हाथ बोल बा माजर आखी आई बो सके हां माजर तो कैसे हमारा समझ आई ना बता रो सब ले जाए अपन बर्तन के अब का करता लो कि चट जना पर थाली लोटा कटोरा गिलास के मजल लो अब माज के सोना के अपन थाली कटोरा लेके चल दिया लो हजाम रहलन कहार लो रहे लो अपन लेके चल दिया आवत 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 अपना घरे आ गई लो तो का कहता लो रास्ता में कि राजा साहब से ना कहल जाई अगर राजा साहब से कहल जा तो हमने के छीन ली ले ली अब विगत लगन बात पूछे तो हमने का बताए जाए हमने के कुछ ना कहल जाए अपना घरे लेके चल जाए कहल जाए कि हाँ हमने के धोके चलिए नहीं है जाए तो देखिए गुरु बहिना लोग देखिए हमने के गुरु के महिमा कितना अपार बाटे देवे वाला हुए कहीं लेवे वाला हुए कहीं देखी कैसे ओजा वो लोग का धन दौलत वो लोग के दे दिया भोला दानी आ जब लेके घरे गई खूब खुशी मंगल में अपन रात हम लोग के हो गई आ जब कुछ दिन बीतल तो रानी कहली कि अरे एगो लड़किया थे राजा साहेब बियाह अपने से कोर्ट से पढ़ेलस बाकी एगो लड़के के कोई लड़का ढूंढी आ ढूंढ के लड़के के शादी कर दी राजा साहब गए तो खूब बढ़िया घरे अपनों से धनी मनी घर में सुंदर दूल्हा से उनका तय कर शादी आ के आ गए आज जब बैलन तो कहल कि लड़की के शादी तय हो गई जब तय हो गई तब देखी बरात के कहता कि देख लो अब न्योता छपाई कार्ड 77 कार्ड दिया लो लेकिन एगो कोरिया के अब लड़किया के है कि मत जाई रानी कहते कि काहे सबका क्यों जाइए वो हमारी छोट बेटी है अगर गलती सही कर बोलस तो का करके न्योता ना जाता ना अगर लड़की के जाई हो जा न्योता जाई तो कोरिया जरूर में आ जाए हमार बारात के दिने अगर आ जाई तो हमनी के इज्जत सगरो बिगड़ जाए काहे से कि कोई आ जाए तो जितना हित नाता में बड़े बड़े आदमी को बड़े घर के आई लो आई कोर के देख लो तो नहसी हो जाई हमनी की इज्जत उठा जाए रोए लगली देखी महतारी के दिल बहुत बहुत अनमोल है कैसे अपने बेटी खातिर के उनका माया लागता कि देखी पहली जले घर में बेटी बहन ना तले बारात आ घर शोभा ना देला ब्याह में देखी कि पौनी जब जुटे रहो पौनी लोग तो घर सुहावन लागेला बेटी बहन आवे तो कहतनी कि हमारे बेटी खेने होता चल जाई लेकिन कोई भी लोग के मने वहां मत न्योता हजाम लेके गई हजाम कहार कुल फेल गई लोग कहलो कि जाऊं का के लिया है न्योता दे उनका खाली लेके आई बाकी न्योता उनका का मत दिया आ कह दिया कि तू आइहा जब ब्याह के दिन हमरा राजा साहब का आदेश मिलल बा आखिरवा उ जब मत गइलन तो कहार लो डोली लेके हजाम तो फेल कहलो कि रौरा के आइल बाली जा कहे खातिर आके तनी हमनी के राजा के लड़की के लिया जाए जा तो कहता रो कहू आके लिया जाए जा हम रोकले बनी लेकिन राजा सब रोक न्योता नहीं दे खाली लिया जाए खातिर के डोली भेजल बा रौरा ब्याह में उनका लड़की के मत जाए ना तो इज्जत है बूढ़ उनका कहता रख हमार चल जाए कौन कह रहे भाई हम ना आए अपन कौन ध्यान दिया रानी के लिया जाने अब का करता लोग कि उनका खेल आदर सत्कार से लोग के बैठौलन आ जे ना गली तहिया सोना के थाली में खाना लोटा कटोरा गिलास वो सही बैठल वालो आ चट दिन हम लोग के आ गई आ खाना 12 बजन के आ गई खा पी लिहलो तो कहल कि अरे हमर हाथ गोड़ नहीं खे जे खइले बा से अपन ले जाई अपन हजाम पंडित जी जौन बालो कहार लो लेके पर चल दिया
जब चल दिया लो तब उजा कहा उनका लड़की के लेके जब घरे आ गई लो ब्याह के दिने तो जानते बानी कि लड़की आ जाला महतारी का मन कितना खुश हो जाला। कहली कि ठीक बा कोरिया ना आइल हम लड़की तो कम से कम आ गई। हाँ हम इतने से खुश बानी। एक गुरु बहना लो शादी के दिने सब लोग जुटल बा आइए उनका दामाद ने खाना भी आवा। अब एजा कह तरह की कोर के आवे के ना चाहिए हमारा ना कोर का उनका कहनी एजा की कोर नहीं है। देखी बारात के बावे के बा अभी बारात जे आवे के तैयारी होता था आके दुआरी पे जाई बारात लागी आ तबले वहां के आई के पहले ही बैठ गेल कि अब बारात आवत तले ही आके द्वार पर बैठ गेल। कहता के रानी हम कहनी ना कि लड़किया जब आई तो कोरिया पाछा से आई वो मानी ना आके बैठ गए ना अब तो हमारी चल जाए। कहता अपन नौकर चाकर से कि कोरिया के जल्दी ले जाके वो जंगल में बहुत दूर ले जाके फेंक दो। कहता कि हाँ राजा साहब हमको बहुत दूर लेके जाए कूद के कहे से जाए तो लुटा जाए। तो देखी अब वो जा कोरिया पर बैठल बड़ा मुस्कुरिया तारन कहता कि ठीक बा फेंकल हमरा के लेके टांग के लेके गइल उनका के आ बहुत दूर जंगल में ले जाके फेंकी आइल। कल के जरा अब एजा से तू जइबा ना काहे से हाथ गोड़ लेके के तू चल जेबा। नौकर चाकर फेंक के चलिए लो अभी ओनिए बालो तले आके फेल द्वार पर बैठ गए। आ जब बैठ गए गुरु बनल देखी सब वहां के महिमा। फिर राजा सब के सागर का कहता रन देखल ना ये नौकरन के कहनी ले जाके बहुत दूर जंगल में फेंके के कोरिया के तो ना ले गेल हंस कहता कहां बड़ल हो कहनी ने फेंके के तो कहता के बिता के खड़े होतन जे दादा ई कब आ गइल हमनी के तो बहुत दूर जंगल में फेंकले बानी जा। कहता कि जंगल में फेंकले तो थे जाए जल्दी से ना जेतन अब से करे के लेके चलो आ गंगा जी में फेंक चलो ना तो हमार ना कटा जाए हमारी इज्जत तो बिल्कुल चल जाए। अब देखिए गुरु बहना लोग कैसे अब उनका नौकर लेके जाता लोग गंगा जी में फेंके खातिर उनका के लेके गई लो गंगा जी में कहलो कि मलाह इनका के नाई पर बैठा था बीच में इनका के ले जाकर फेंकल जाए किलोवाट के घरे ना जाए ले गई लो गंगा जी के तीरे मलाह से कह के बैठा दिया नाई पर गंगा जी में बीच दरिया में ले जाके बिग बह जा चल जाए अब ना तू लौट के अब चल जा तू अब जंगल में बिगनी तो चढ़ते चले ला अब धार में बह के तू चल जा। अब वो जैसे बीके जे आवता लो तब तक वो लोग से पहले ही आके हाजिर हो गए द्वार पर। जब हाजिर हो गए बैठ गए तब तक ले राजा साहब कतू से जब आ गई तब कहत कौन के गंगा जी में बिगे के तैयार गलो तो लोनिए फेंक के अरे महाराज हम के गंगा जी में धार में बिगे नाई पर चढ़ा के कहतन को ये तब जात के मैदान में कोनो काला बा एमे कोनो बात तबे ही फेंक आवत रही चलिए बता कहतर के करके केवाड़ी में बंद कर दो घर में वो कोठारी में अगर बंद कर दो कोठरिया में तो ताला मार दिया तब देखो कैसे आवे रहा उनका के कोठारी में ले जाके कोल के बंद कर दिया ताला मारा गई तब तक ले बारात आ गई। जब बारात आवता तब पानी पियावे के भाई तो जेतना रसत बन रहे खाना वो भंडारा में एगो कुछ ना रहे कि मर मिठा की के पानी पियो ना भोजन रहे कुछ कहीं ना रहे कि बारात खाई जनता खाई। अब तरह तरह मचे लगी कौन ऐसी बेटी बा आकी नखनी जहाँ फेंकाता फेन आ जाता रन आ कौन ऐसा बेटी लागल कि खाना भी बनल रसत कितना मर मिठा कितना महीना से खाना तैयार होता फिर भी हमने के कुछ हमने के भंडारा में नहीं खे। अब हमने के का किया जा इतना बरात के जनता के अब तो हमने के जते भी चल गई। राजा साहेब सोच में पड़ गए कहता ना कि बिहात ना कि कोरिए की खेला बा
वही से जाके अब कुछ कहे के पड़ी। जाके अपन लड़की से कह तरन के बेटी अब इज्जत तोहर में हाथ में बा, उनका से कोनो औरत कर, ये कोरिए के हाथ में बा। देखो हमारे इतना रसक बना रहा है लेकिन कुछ नहीं थे कि काम पानी पियाई आ का खाना खियाई। तब उनका बेटी कहतरी कि पिताजी ठीक कहतनी, हम अर्ज करतनी अपना पति देव से, कहे से हमारे उनके से शादी भइल बा, उनका से हम अर्ज करतनी। उनका बेटी हाथ जोड़े लगली आ अपना पति देव से। उनका माई कह के बेटी जल्दी कौन करके निष्कर्ष निकालो आकि हमनी के इज्जत अब बाच जा, ना तो हमारी इज्जत चल जाए। तब देखी तनी वो उनका बेटी जनबाड़ी तो अपना पति से जाके कोई जन भोला दानी रहनी कोई ना रहनी, लेकिन उनका से जाके अपन गुरु के लग बैठ के आ कैसे अपना पति से और कहतरी राजा साहब के लड़की के कहतरी और मिनती के कहतरी कलसा के सुने शिवाजी राजा हमारा लाला। कलसा के लोते लोते गौरा मीनाते कर, सुने शिवाजी राजा हमारा लाला। ऐसे कहते अपना भोला जी से कि तनिए शिवजी भे सब डालती हो, तनिए शिवजी भे सब डालती हो, नैहर के लोगा पति या सुए भोला। अपना पति से अर्ज मिनती लगावल बड़ी लगावल तरीके भोला अब इज्जत अब रोबे हाथ में बा, तनकी से अपन भेष जब बदल दी कि सब गांव नगर के लोग पति आ जाओ कि रोबा के हई। तो देखी अब उनका बात सुन के राजा के लड़की के अब कैसे वहाँ के भेष बदलतानी कैसे सुनी सब एगो बना लो। जटवा उतारी शिवाजी गौरा जाने धइले हो, जटवा उतारी शिवाजी गौरा जाने धइले हो, गणपति कैले आसाना नाए लाला। गणपति कैले आसाना नाए लाला। कहाँ बाड़ी सासु कहाँ बाड़ी सराजी, कहाँ बाड़ी सासु कहाँ बाड़ी सराजी, अबर देख सुना हमारा लाला। देखी अब जा कहतरी गौरा की देखी वाला हमारी इज्जत रखतानी, हे भोला अब अपना भेष परिवर्तन बदल दी कि
हमार महतारी बाप सब पतिया जाओ कि हाँ गांव नगर के लोग पतिया जाओ कि रौरा की हाई। देखी ओ जगह पैठी स्नान करके आ सब चंदन अभूत लगा के अपन खूब सुंदर, इतना सुंदर बन गई दुल्हा, इतना सुंदर बन गई कि उन्हों के दुल्हा से सुंदर बन गई। अब ओजा जे उनका बाप महतारी गांव नगर लोग देख के एक बहना लोग खुश हो गई, इतना खुश हो गई करीब बाप रे बाप। कोई कोई कहत रहलो है कोई नमन इतना भोला जी हन बड़ी तपस्या कर रहलू तैसन भोला तू पौले बाबू महादेव के। तब उनका लड़की कहतरी को हो हमहू अगर मुहा में खिया दिले रहते तो हमें पागल रहती। तहार भाग्य बढ़िया बा कि हमरो ले सुंदर तू बर पा गई। तब ओजा सब करी जा तबरू रह गई बच गई आ कहतारन राजा साहब हाथ जोड़ लेलन कि राउर महिमा पार बा हे भोला जी, रौरत देव के देव में हाथ दे बानी, हमार जैसे इज्जत रखनी उसे सारे संसार में सब कर इज्जत रखी। तब प्रेम से बोला शंकर